सरगुजा के महामाया हवाई अड्डा म उड़ान सेवा बर लाइसेंस मिले ले क्षेत्र म खुशहाली के माहौल देखे जात हे। स्थानीय नेता मन के कहना हवे कि देश के बाकी स्थान संग विमान सेवा ले जुड़े ले सरगुजा म विकास जल्दी होही अउ सरगुजा के महत्व ह बढ़ही। सरगुजा वासी मन बर बहुप्रतीक्षित मांग पूरा होए के साथ ही अब मां महामाया एयरपोर्ट से देश के अलग-अलग स्थान में उड़ान सेवा शुरू होए के रास्ता साफ हो गए हे। ये संबंध में लुंड्रा के विधायक प्रबोध मिंज के कहना है कि केंद्र सरकार ह सरगुजा के महामाया एयरपोर्ट में उड़ान शुरू करे बर जोन लाइसेंस जारी करे हे, ओकर जतका भी सराहना करे जाए, ओह कम हे। दूसर कोति भाजपा जिला अध्यक्ष और दूसर पदाधिकारी मन घलो ये लाइसेंस मिले के फैसला के स्वागत करे हे। जिला अध्यक्ष कांग्रेस राकेश गुप्ता के कहना है कि सरगुजा वासी मन लंबा समय से उड़ान सेवा शुरू करे के मांग करत रहिन हे। ये मांग पूरा होए से सरगुजा में पर्यटन और रोजगार ला बढ़ावा मिलही। दूसर कोति सरगुजा के कलेक्टर संदीपन विलास भोसकर के कहना है कि मां महामाया एयरपोर्ट में लगातार राष्ट्रीय स्तर के संस्था के अधिकारी और निरीक्षण दल मन के आए के बाद ये उम्मीद बढ़ गई रहिस हे कि जल्द ही सरगुजा से अब उड़ान सेवा शुरू हो सकत हे। खाली लाइसेंस मिले के बाद अब ये रास्ता भी साफ हो गए हे। फिलहाल महामाया एयरपोर्ट से दो या तीन स्थान पर पहला उड़ान शुरू करे जाही, जेकर घोषणा जल्द ही विमान सेवा कंपनी डहार ले करे के उम्मीद बताए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलाघाट न्यूज।